तमाम भोजपुरी जहाँ आप देख रहे हो भोजपुरी भाषा का नंबर 1 चैनल भोजपुरी फैंस क्लब। स्वागत बा आप सबके लाल बटन पर क्लिक करके जुड़ जाए और हर अपडेट हर वीडियो बिना सर्च करके अपना स्क्रीन बॉक्स पे पाए। चलिए रुआ लोग बतावे जा रहा है खेसारी के प्रेम रोग भइल फिल्म रिलीज कर दिया गई बा। आपके नज़दीकी सिनेमा घर में जाके पता करी और देखिए फिल्म काफ़ी अच्छा बाटे, बहुत बढ़िया फिल्म के रिस्पॉन्स मिल रहा बा। लेकिन थोड़ा सा प्रॉब्लम ई बा कि फिल्म के कहानी पर थोड़ा लोग डाउट कर रहा बा और फिल्म में ज़्यादा जौन दर्शक बाड़े निराश दिखत रहे कि ओकरा थोड़ा स्टोरी समझ में नहीं आई, तो बहुत ज़्यादा गाना दिहल बा। लेकिन मतलब एवरेज फिल्म मानल जा रहा वगैरह के दर्शक थोड़ा खास रिस्पॉन्स नहीं कर दे फिल्म के बारे में। लेकिन फिल्म बहुत बढ़िया बा, आप लोग जरूर जाके देखिए। खेसारी के प्रेम रोग भइल फिल्म रिलीज कर दी बा पूरे बिहार, यूपी, झारखंड, नेपाल जहाँ भोजपुरी सुनल जाला जानल जाला। आप लोग जरूर अपने नज़दीकी सिनेमा घर में जाके देखी। फिल्म के नाम है खेसारी के प्रेम रोग भइल। बहुत बढ़िया कि वो 5 में से 4 स्टार दे रहा बा, कि 5 में से 5 भी स्टार दे रहा बा, कि 5 में से 2 स्टार तक भी देता, कि 5 में से 3 स्टार भी दे रहा बा। मतलब एवरेज फिल्म कह सकते हैं, जहाँ एवरेज फिल्म खेसारी के प्रेम रोग भइल चल रहा बा। और आवे वाला समय बताई कि फिल्म का रिस्पॉन्स मिल रहा बा, का कर पावती है, कैसे इतिहास रचती है, का कमाल दिखा पावती है, का भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के असर उनकर दीवानगी ये फिल्म में नज़र आई और दर्शकन के अपना तरफ खींची। ये फिल्म देखे खातिर खेसारी के प्रेम रोग भइल। चलिए भैया, जय भोजपुरी। मिला तनी अगला वीडियो में अगला न्यूज के साथ। तब तक के लिए हमारे चैनल के सब्सक्राइब करके यानी लाल बटन पे क्लिक करके जुड़ जाइए हमारा से। जय भोजपुरी।